प्रेस द लॉर्ड. देवाक आर्गां, देवाक दिन वासणी, देवाक स्तुती, देवाक महिमा. तो सदां का आमचे भितर आसा आनी ताचें जिवीत आमचे भितर आसा. आमेन. Hallelujah. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Love you, Jesus. Thank you, Abba Father. Praise you, Abba Father. Love you, Abba Father. Thank you, Holy Spirit. Praise you, Holy Spirit. Love you, Holy Spirit. या वेळार आमचे दोन्ही हात वयर उबारून मोगाच्या भाव भयणांनो आमी देवाक दिन वासूया. परतून एक नवो दीस, एक नवी रात आनी एक नवें जिवीत देवान आमकां दिलां. आयच्या दिसा आमचे भितर ह्यो श्वास घातला. आमकां ताणें सांबाळल्यान, राखल्यान, आमच्या कुटुंबांक, आमच्या भुरग्यांक आयच्या दिसा, आमच्या वावराचेर ताणें आजच्या दिसा आशिर्वाद घातला. आनी आयच्या दिसा अशी जायती देणी ताणें आमकां दिल्यात. त्या देवाक आमी दिन वासूया, ताची वाखाणी करुया. आमचे दोन्ही हात वयर उबारून अन्य भाशेन ताची स्तुती करुया. ओब्रमान तोलोबो शिखाराबान दोलोबो सिखाराबान दाला कियाराबा तोलो कोरोजे केमा ओब्रमान दोलोबो शिखाराबान तोलोबो सिंद्र लांदे. ओ हालेलुया जीसस. थँक्यू या सोबीत म्हज्या भाव भयणां पासत, तेंच्या जिविता पासत. पहिली तिमोतीक चीट अध्याय 3 आनी 16वी वळ आमकां सांगता. 1 Timothy chapter 3 verse 16. दुबावावीन व्हड जावन आसा गूट आमच्या धर्माचो, कुडीन तो दिश्टी पडलो. सत म्हण आत्म्यान दाखयलो, देवदूतांनी पळयलो, विदेशांक परगट जालो, संवसारान मानून घेतलो, वैभवान चडोवन व्हेलो. मोगाच्यानू देवाचें उतर आमकां कितें सांगता तें चीत दिवन पळोवया. ही खबर आसा आमच्या देवाची, आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची, जो आतां बश्टो जेजू ना तर तो देव आसा. बापान आपल्या एकल्याच पुताक ह्या संवसारान धाडलो मनशा रुपान. तो मनीस जावन ह्या संवसारान येयलो. आमचे सगळे बळिके, कश्ट, त्रास सगळे ताणें आपल्या कुडीचेर घेतले आनी तो खुर्साचेर मेलो. मेल्या उपरांत तो एमकोणान देंवलो. 3 दीस थंय रावलो आनी परतून नव्यान जिवन जालो. आतां तो जेजू ना आसा मोगाच्यान, तो आतां देव आसा. आनी ह्या वेळार ह्या उतरांनी आमकां देवाची खबर मेळटा. तो कुडीन आमकां ह्या संवसारान दिश्टी पडलो. तो सत आसा म्हणून आमकां पवित्र आत्म्यान दाखयलो. ताका देवदूतांनी पासून फर्स्ट टायम देवाच्या पुताक पळयलो.
प्रेमाच्या दरीतुनी सोडविलेस तू वात्सल्य तुझे जीवनाहून श्रेष्ठ प्रभू वात्सल्य तुझे जीवनाहून श्रेष्ठ प्रभू दया ही तुझी आकाशाहून उंच प्रभू दया ही तुझी आकाशाहून उंच प्रभू आकाशाहून उंच प्रभू हालेलुया. प्रेज द लॉर्ड. देवाक आर्गां, देवाक दिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा. तो सदां आमचे भितर आसा, ताची जिवीत आमचे भितर आसा आनी सदां तो आमकां घेवन चलता हर एका वेळार. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. पळय आजचे देवाचें उतर घेयात आनी देवाचें उतर कितें सांगता पळय. मॅथ्यू चॅप्टर 5 वर्स 17. देवाचें उतर पळयात कितें म्हणटा तें. समृद्ध वा भाकणारांक काडून उडोवंक हांव आयला म्हूण तुमी सजमो नाकात. हांव काडून उडोवंक न्हू, शार्ती पावोवंक आयला. आमेन. सो जेजू ख्रिस्त समृद्ध विशीं शिकवण दिता. जेजू ख्रिस्त समृद्ध विशीं शिकवण दिता. समृद्ध म्हटल्यार कितें? समृद्ध म्हटल्यार नियमशास्त्र. नियमशास्त्र म्हटल्यार कितें? नियमशास्त्र म्हटल्यार 10 कमांडमेंट. 10 कमांडमेंट म्हटल्यार कितें? 10 कमांडमेंट म्हटल्यार देवान आपल्या बोटान मोइजेसाक जे दिल्लेले इस्रायल परजे पासत नियम. प्रेज द लॉर्ड. आनी जे वेळार आमी सुटकेचें पुस्तक पळयता, जे वेळार देवान मोइजेसा वरवीं इस्रायल परजेक नियम दिले आनी ते नियम मोइजेसान वाचून दाखयले आनी ते नियम वाचून दाखयतकूच सगळ्या इस्रायलकारांनी म्हटलें आमेन. आमी जशें आयकलां आनी देवाक जशें जायें तशें आमी करतल्या. सो ही प्रॉमीस दिलें इस्रायल परजेन देवा सांगता. जे 10 उपादेश देवान आमकां दिल्यात ते आमी पाळटल्या. प्रेज द लॉर्ड. सो समृद्ध म्हटल्यार नियमशास्त्र. नियमशास्त्र म्हटल्यार 10 आज्ञा. आतां तो 10 आज्ञा विशीं जेजू ख्रिस्त अशा भाशेन म्हणटा कितें तर हांव ह्यो 10 आज्ञा काडून उडोवंक येवंक ना. प्रेज द लॉर्ड. कितें म्हणटा? हांव ह्यो 10 आज्ञा काडून उडोवंक येवंक ना. प्रेज द लॉर्ड. सचवून घे. देवाचें उतर स्पश्टपणे आमकां सांगता आमी देवाच्यो आज्ञा मोडूच्यो न्हू. कित्याक जेजू ख्रिस्त कितें म्हणटा? हांव भागणारांक काडून उडोवंक येवंक ना, हांव आज्ञा मोडून उडोवंक येवंक ना. पूण जेजू ख्रिस्त म्हणटा हांव त्यो शार्ती म्हटल्यार हांव त्यो आज्ञा पुऱ्यो करूंक आयला. प्रेज द लॉर्ड. सो ह्या उतरा वरवीं आमकां अशा भाशेन समजता जेजू क्रिस्तान खाशा ह्यो 10 आज्ञा पाळून दाखयल्यो आनी जेजू क्रिस्तान ह्यो 10 आज्ञा पाळल्यो. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. उपरांत जेजू ख्रिस्त अशा भाशेन सांगता हांव खरेंच तुमकां सांगता स्वर्ग आनी संवसार सोरो पर्यंत
घडोंक जाय तितले घडल्या बगर समृद्धी वयले म्हटल्यार नियमशास्त्रांतले एक अक्षर वा एक तिकली लेखून ना जावची ना. प्रेज द लॉर्ड. सो देवान जेजू क्रिस्तान परतून एक पावट कितें म्हटलें, सर्ग आनी संवसार सोरो पर्यंत घडोंक जाय तितले घडल्या बगर समृद्धी वयले म्हटल्यार नियमशास्त्रांतले 10 जे कमांडमेंट्स आसा ते कमांडमेंट्स वयले एकूय अक्षर वा एकूय तिकली ना जावची ना. सो हे आमकां आज्ञा कोणाक काडूंक जायनात आनी कोणाकूच त्यो आज्ञांक आमकां परतून भरूंक जायनात. कित्याक ह्यो आज्ञा मोइजेसान देवा सांगाताक उलयलो त्या वेळार तेका त्यो मेळल्यो. 40 दीस 40 राती मोइजेस त्या दोंगराचेर आसलो आनी ते दोंगराचेर देव ताच्या वांगडा उलयलो. ज्या वेळार आमी सुटकेचें पुस्तक पळयता तेका मराठीन म्हणटा निर्गम, इंग्लिशीन म्हणटा एक्झोडस चॅप्टर 34 वर्स 2 क्लियर म्हणटा, देवान आपल्या बोटांनी फातरीचेर आज्ञा बरयल्यो. प्रेज द लॉर्ड. सो देवान आपल्या बोटांनी फातरीचेर आज्ञा बरयल्यो. ज्या वेळार त्यो आज्ञा बरयल्यो त्या वेळार तेतूनसून उजो भायर सरतालो. तितूनसून उजो भायर सरतालो. सो ही एक पवित्र वस्तू जावन आसा आनी ह्या पवित्र वस्तूक आमकां बेमान करूंक जायना. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. 19 लायनीचेर जर तुमी नजर मारतात मॅथ्यू चॅप्टर 5 वर्स 19 म्हणटच जर कोण ह्या आज्ञा भितरली एक सुपुल्ली आज्ञा लेखून मोडीत आनी तशें करूंक हेरांक शिकयत ताका सर्गीच्या राज्यान सगळ्यान भितर ल्हान म्हूण लेखतले. हालेलुया. कितें म्हणटा जेजू क्रिस्त म्हणटा ह्या 10 आज्ञा भितरली एक सुपुल्ली आज्ञा देखून मोडीत आनी तशें करून हेरांक शिकयत ताका सर्गीच्या राज्यान सगळ्यान ल्हान म्हूण लेखतले. सर्गीच्या राज्यान ल्हान ही जागा ना आसा. आमेन. सो जेजू क्रिस्त सांगता ही ल्हान जागा म्हटल्यार सर्गीच्या भायली जागा. आमेन. पूण कितें म्हणटा, पूण सांबाळीत आनी हेरांक शिकयत ताका सर्गीच्या राज्यान व्हड म्हूण मानतले. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. सो पळयात देव आज्ञा मोडूंक येवंक ना. जेजू क्रिस्त आज्ञा मोडूंक येवंक ना पूण जेजू क्रिस्त आज्ञा पुऱ्यो करूंक येयला. आतां हें जालें देवाचें उतर. आतां आमी आमच्या जिवितान पयली कमांडमेंट पाळता वा ना, दुसरी कमांडमेंट पाळता वा ना, तिसरी कमांडमेंट पाळता वा ना, चौथी कमांडमेंट पाळता वा ना, 5वी कमांडमेंट पाळता वा ना, ह्यो 10वी कमांडमेंट आमी पाळता वा ना, आमी चेक करूंक जाय. आमी चेक करूंक जाय. बरें, ह्यो आज्ञा आमकां खंय मेळटात पळयता. आज्ञा ना करेक्ट तश्योच आसूंक जाय. आज्ञा बदलूंक जायना कोणाच्या. पयली पासून शेवट काय आज्ञा त्योच आसूंक जाय. त्यो आज्ञा खंय मेळटात जर तुमकां वाचूंक जाय जाल्यार आज्ञा जे आज्ञा प्रमाणे तुमी चलतात वा ना हें तुमकां पळोवंक जाय जाल्यार सुटकेचें पुस्तक म्हटल्यार निर्गम एक्झोडस चॅप्टर 20 म्हटल्यार 20वो अवेस्वरान आमकां त्यो 10वी आज्ञे विशीं सर्वेस्पर देवान बरयलेलें आसा. म्हटल्यार ते आज्ञे वरवीं आमकां सजमाता आमच्या लायफान आमी कितें करता आनी कितें रॉंग करता, कितें रायट आसा आनी कितें बरोबर आसा, कितें चुकीचें आसा हें दर एक वस्तू त्या आज्ञे वरवीं आमकां सजमाता. प्रेज द लॉर्ड. आनी एका जागेचेर खेरीज भाशेन पवित्र पुस्तक अशें म्हणटा, देवदूत पासून सरकार देवाच्यो आज्ञा पाळतात. देवदूत पासून. सो हर एका वेळार देवाची आज्ञा ही पाळुचीच पडटा. मी कशी जावं तुमकां देवाची आज्ञा पाळुची
जायतीं जाणां आमच्या जिवितान आपापल्या जिवितान बाकी सगळें करतात पूण देवाच्यो आज्ञा पाळनात आनी देखून देवाचे राग देवाचे एक वायट तेंच्या जिवितान येता वायट जिवितान कित्याक येता जाणा देवाच्यो आज्ञांक आमी पाठ करता. बायबल सांगता जे वेळार तुमी बायबल वाचतात त्या वेळार अनुवाद दुसरी समृद्ध 28 अशा भाशेन बरयला आशिर्वाद आनी श्राप. जर तूं देवाच्यो आज्ञा पाळताय जाल्यार कितले तरी आशिर्वादात, जर तुमी देवाच्यो आज्ञा मोडटात जाल्यार कितले तरी श्रापात. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. सो पळयात हाचे जे देवाचे उतर जे पवित्र आत्मा सांगता ते ह्या भाशेन आसा आमी आमच्या जिवितान आज्ञा पाळूंक जाय आनी त्यो आज्ञा आमी चेक करूंक जाय, न्हू खंयच्या बुका वरसून पूण बायबला वरसून. एक्सोडस चॅप्टर 20 वर्स 1 एक आज्ञा आमी वाचूंक जाय. जस्ट एक्झाम्पल घ्या, पयली आज्ञा वाचूंक जाय. त्या पयली आज्ञेंतले हांव ही दुखयता वा हांव ही देवाक करता वा ना वा हांव ही देवा सामकार पाळता वा ना ती चेक करा. जर पाळता जाल्यार तेचेर मार्क करा. तेच्या उपरांत फुडली आज्ञा घ्या, ती हांव पाळता वा ना तेच्या उपरांत थर्ड आज्ञा घ्या, फोर्थ आज्ञा. अश्यो 10 आज्ञा तुमी चेक करात आनी पळयात हांव त्यो आज्ञा पाळता वा ना. प्रेज द लॉर्ड. हांव त्यो आज्ञा पाळता वा ना. एकदां तुमी अशें करूंक लागल्यात ना तर तुमकां सजमतलें तुमी खंयची आज्ञा मोडटात आनी खंयची आज्ञा पाळटात ती. प्रेज द लॉर्ड. पवित्र पुस्तक सांगता एक आज्ञा पासून 10 आज्ञांतली मोडीत जाल्यार ती 10 आज्ञा त्यो मोडटात. आमेन. आनी संपूर्ण कायेन त्या 10 आज्ञांचो तो जबाबदार रावता. प्रेज द लॉर्ड. सो पळयात आयचे कितें देवाचे उतर सांगता ते खूब गरजेचे. आज्ञा जेजू क्रिस्तान आपल्या बापाची आज्ञा केली, पवित्र आत्म्यान संपूर्ण कायेन बरोन तेणी वावर केलो. संपूर्ण काय केन्ना तेणी अशें बापाची आज्ञा मोडली अशी जावना. संपूर्ण कायेन तेणी बापाची आज्ञा पाळली. प्रेज द लॉर्ड. सो तोच देव आज तुजे भितर आसा, तोच देव आज म्हजे भितर आसा. आमी पासून आज्ञा पाळूंक जाय आनी आमी पासून आज्ञे प्रमाणे तेचे चलोवंक जाय कित्याक तेका येवचो आसा. आनी बायबल सांगता 1 तिमोथी ज्या वेळार तो येतलो त्या वेळार तेका कुडी आत्म्या सहित आमी पवित्र आसलेली जाय. आमेन. सो पळोवया ह्या वेळार आमी आमच्या जिवितान खंयची आज्ञा मोडल्या वा खंयची आज्ञा आमी पाळता. जर आमी मोडल्या ती आज्ञा आमी सारकी करया. जर जी आज्ञा आमी पाळता ती आज्ञा आमी आनीक तितून घडसावी. गॉड ब्लेस. थँक्यू जीजस. ह्या दिसा पासून ह्या वेळा पासून ह्या भुरग्यां पासून तेंच्या जिविता पासून हर एक जिवीत तुज्या हातीन आसा आनी त्या जिविताचो राखणदार तूं आय. हांव पळयता एक वाडतो अनुग्रह तेंच्या जिवितान, हांव पळयता वाडते सामर्थ्य तेंच्या जिवितान, हांव पळयता वाडती आत्मीक शक्ती तेंच्या जिवितान जेजू क्रिस्ताच्या नांवान. आमेन. गॉड ब्लेस.